Presented by MB Music. बोला बोला बाबा ढोलनाथ की म्यूजिक डायरेक्टर विकास राज भंगिया पीसे में बथता कलैया यही से कहीं खाई खोआ मलैया खाई नहीं स्वामी जी भंगिया पीसे में बथता कलैया यही से कहीं खाई खोआ मलैया पीसत में कार्तिक गणेश डूबेला भंगिया पीसत में गणेश डूबेला पीसत में भंगिया गणेश डूबेला आहदत न तनिको राउर सोहेला पीसत में कार्तिक गणेश रोवेला आदत न तनिको राउर सोहेला भंगिया पीसत में गणेश रोवेला आदत न तनिको राउर सोहेला। Recording by माँ बंदना Recording Studio खड़तारी। डीजे विकास मुजफ्फरपुर भाई हमसे पिसाई पीसे में बते कलाई देखी के दुख मोरा बाबुआ रोवे कहे माई हो भाई हमसे पिसाई पीसे में बते कलाई देखी के दुख मोरा बाबुआ रोवे कहे माई बबुआ गणेश लड्डुअन भोग मांगेला बबुआ गणेश लड्डुअन भोग मांगेला बबुआ गणेश लड्डुअन भोग मांगेला आदत ना तनिको राउर सोहेला पीसत में कार्तिक गणेश रोवेला आदत ना तनिको राउर सोहेला पीसत में भंगिया गणेश रोवेला आदत ना तनिको राउर सोहेला। बोला बोला बाबा महेंद्रनाथ की डीजे विकास मुजफ्फरपुर देखी न सेवकन के ओरी पर्वत पहाड़ रउआ छोड़ी अब चली न मंदिर के ओरी चली न स्वामी सेवक लोग इंतजार देखी न सेवकन के ओरी पर्वत पहाड़ अब छोड़ी चली न मंदिर के ओरी संजय सने ही गावत आवेला सतरु धन खूबे झुमत आवेला पीसत में भंगिया गणेश रोवेला आहदत न तनिको राउर सोहेला भंगिया पीसत में गणेश रोवेला आदत न तनिको राउर सोहेला पीसत में कार्तिक गणेश रोवेला आदत न तनिको राउर सोहेला। ए स्वामी जी सुनी ना। Presented by